मोज़ कतन को अस्सलाम वालेकुम। तासो गोरई लगिया जमा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज शातनी वीडियो के 3 मेन एस्पेक्ट्स ऑफ इंग्लिश ग्रामर दकड़ी दी उन एस्पेक्ट नंबर यो स्टेप्स फॉर लर्निंग इंग्लिश बा स्टार्ट कऊ। मोज़ कतन को हर जब अज दखवल आसान दखो चे मेहनत और कोशिश उर सरवी नोदा दौर हम मुश्किल नदा लका सराई से गोती वक्त तवड़ी दा वीडियो द हर क्लास तालिब इल्म का अगर रेगुलर ही या प्राइवेट ही आसानी सरा इंग्लिश या इंग्लिश ग्रामर दखवला सी राजी से शुरू एकड़ो। स्टेप्स फॉर लर्निंग इंग्लिश द इंग्लिश इज द कवलो अमल इकदाम या तैयारी द इकदाम मतलब द कदम अख्तल। स्टेप नंबर यो लेटर्स द लेटर्स मतलब द पख्तो जबा की हरूफ हरूफ जमा द हरफ लेटर सरा द एस इजाफा सवे द नो दे द पारा लेटर्स हम प्लूरल द जमा द a letter is a unit of alphabet लेटर द हरूफ ताजी या अकायदा अकाई मतलब द वाहिद यो शय सिवी एगता हकाई वाई यानी कि यूनिट वाई यौ हरफ लका एच दा यौ इकाई दा यौ लेटर दा बीस दा हम यौ जान ला लेटर दा या हरफ दा या अकाई दा सी दा हम यौ जान ला लेटर दा हरफ दा या अकाई दा नो द सी ने उनी सा तर जेड पूरी दा से कुम यौ जान ला टिके दी नो दा होंड लेटर दी यानी कि दा होंड अकाई दी यौ हरफ दी। स्टेप नंबर दोम वर्ड्स न दा वर्ड्स सर हम द एस इजाफा से न दा हम जमा द यानी कि प्लूरल दा अल्फाज से दे द लफ्ज जमा दा नो अल्फाज मतलब द टिकी a word is a group of letters लफ्ज द हरुफ डाला हुए यानी कि यह लफ्ज द हरफ डाला दा मसलन चे कला द्वा या द्वा न ज्यादा लेटर या हरफ या इकाई सरा जमा सी नोएगना यौ वर्ड जोड़ सी यानी कि यौ लफ्ज जोड़ सी दा द एस इजाफा सवे द सरा दा हम द एस इजाफा सवे द सरा। स्टेप नंबर द्रेम सेंटेंस सेंटेंस ता पख्तो जब कि जुमला वाई सेंटेंस इज अ ग्रुप ऑफ वर्ड्स सेंटेंस द टको यवा डालावी या सेंटेंस द टको यवा डाला दा मतलब चे द्वा वर्ड्स या द्वा टिकी न ज्यात वी नो यगना यौ सेंटेंस या जुमला जोड़ा सी आगा फिक्रा चे मतलब अदा कवी यानी कि आगा द इबारत टुकड़ा या आगा जुमला चुकुम मतलब अदा कवी या मतलब जवाता कवी लका ही गोज टू स्कूल आगा स्कूल था जी नो दा मुकम्मल सेंटेंस या जुमला देना मुक्तदा मालूमेगी ची आगा स्कूल था जी। स्टेप्स नंबर 16 पैराग्राफ द पैराग्राफ मतलब द पख्तो के द लिखने या बरखा या बंद पैराग्राफ इज अ ग्रुप ऑफ सेंटेंस अबाउट वन आइडिया पैराग्राफ द यौ ख्याल या देवे नज़रिए पर बारह के द जुमलो डाला हुई यानी कि द जुमलो डाला दा एग्जाम्पल मिसाल आली इज़ एन एक्सीलेंट स्टूडेंट आली यौ बेहतरीन तालिब इल्म दा या स्टूडेंट दा ही इज़ इंटेलिजेंट आगा जहिन दे ही इज़ रिस्पॉन्सिबल आगा यौ जिम्मेदार दा आली ऑलवेज डज हिज होमवर्क आली हमेशा होमवर्क यानी कि द कोर कार कवी एंड ही इज नेवर लेट फॉर क्लास आवागा कल हम द क्लास ता लेट न वर्जी या द क्लास न लेट कीगी एज ए रिजल्ट ऑफ हिज हार्ड वर्क दादुसी कुमा कामयाबी या नतीजा दा दो द मेहनत नतीजा या फल दा
Ali is one of the best student in the school. Ali په سکول کې یو بهترین سټوډنټ یا طالب علم ده. نو دا نو دې ته پیراګراف وایي. وایي په دې وجه چې دا څومره بیان سوی ده دا غونډه د علي په باره کې سوی ده. مثال لکه داسې وایي about one idea چې د یو خیال یا د یو نظریه په باره کې کوم بیان سوی، یعنې کې چې د یو کس په باره کې بیان سوی هغه ته پیراګراف وایي. نو دا یو پیراګراف ده. معزز کتونکو پیراګراف کم از کم د 1.5 ټکو نه ونیسه تر 500 ټکو پورې چې کوم ټکي یا ورډز وي نو هغه ته پیراګراف ویل کېږي. نو هغه ته مکمل پیراګراف دی. دا خو ما شارټ لیکلی دی صرف ستاسو دپاره چې تاسو پرې پوه شئ. دا د ویډیو پای. معزز کتونکو زما یوټیوب چینل سبسکرایب کړئ او په آل باندې ضرور کلیک وکړئ او ورسره لایک یې هم کړئ. انشاءالله مخکنی ویډیو کې به پارټس او سپیچ مختصر هم زده کوو. تر هغه پورې د الله په امان.